संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आओ, स्वागत हे आज फिर से मोर नवा ब्लॉग वीडियो में, जेमा देखाहूँ आरंग के जतका गणेश पंडाल हे, भगवान श्री गणेश के, तेकर वीडियो। अउ मोर संग हे मोर जम्मो संगवारी, हमन आए हन आज ब्लॉग वीडियो बनाए बर भगवान श्री गणेश के। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन जात हन आज आरंग ब्लॉग वीडियो बनाए बर भगवान श्री गणेश के। बहुत ही विशाल विशाल पंडाल बने हे, जेमा भगवान श्री गणेश विराजमान हे, जेकर भव्य भव्य मूर्ति अउ प्रतिमा देखाबो आप मन ला। अउ ये हरे हमर गांव गुल्लू, अउ हमन जाबो ये तरफ आरंग, अउ हमर आगे के वीडियो ल बिल्कुल आप मन ला देखाबो। जुड़े रहू हमर ब्लॉग वीडियो में। त देखो संगवारी हो, हमन निकल गेन हमर गांव ले आरंग जाए बर। अउ ये हरे आरंग के रद्दा, अउ हमन जात हन, अभी संझा के बेरा हे, मुंधियार हो गए हे। अउ हमन बाइक में ही जात हवन, अउ शाम के बेरा बाइक में जाबे त बहुत मजा आथे, आनंद आथे। अब ये देखो, आरंग पहुँचे के बाद कतका लाइट चकाचक सब कोती दिखत हवय। अब ये करे पहुँच गेन हमन कॉलेज चौक, जेमा विराजमान हे भगवान श्री गणेश गजानन स्वामी, राजगद्दी में विराजमान हे भगवान श्री गणेश। अब ये हरे कॉलेज चौक के आसपास। तो आगे बढ़थन संगवारी हो, आगे पहुँचबो हमन हा। जय जोहार संगवारी हो। त भगवान श्री गणेश के वीडियो बनात हवन, ब्लॉग वीडियो बनात हन। अभी हमन जात हन महामाया पारा, भगवान श्री गणेश जी के चौक में, पंडाल में। त लो संगवारी हो, हमन पहुंच गेन डागा कॉम्प्लेक्स के पास। भगवान श्री गजानन स्वामी जी राजगद्दी में विराजमान हे। अउ आरंग राजा मोरध्वज नगरी के नाम से। एकर बाद हमन पहुंच गेन महामाया पारा, जिहां के आरंग के सबसे बड़े भव्य पंडाल बने हे। अउ देखो भगवान श्री गजानन स्वामी, अउ ये ह हमन हरन भगवान श्री गजानन स्वामी के सबसे बड़े भव्य रूप महामाया पारा ए। अउ आरंग अपन आप में एक फेमस हवय, जिहां दूर दूर से दर्शनार्थी मन दर्शन करे बर आथे, जेला राजा मोरध्वज के नगरी के नाम से जाने जाथे। अउ आगे बढ़थन बस स्टैंड, नेताजी चौक, वे हरे पटेल पारा। पटेल पारा के भगवान श्री गजानन स्वामी के अद्भुत स्वरूप, जेन ह लकड़ी के रूप में बनाए गए हे, अउ एकरा पूरा जंगल के रूप में दर्शाए गए हे। हमर भैया ह, बनाने वाला भैया जानही एला कैसे ढंग से बनाए हे। बोल गजानन स्वामी की जय। भगवान श्री गणेश के बहुत ही विशाल प्रतिमा, जोन हा पूरा लकड़ी के रूप में बनाए गए हे। ये अद्भुत रूप हे भगवान श्री गणेश के, देख सकत हव। एकर बाद पहुंच गेन हमन बस स्टैंड। बस स्टैंड के गजानन स्वामी, जेकर भव्य डेकोरेशन होए एकरा, अउ इही डेकोरेशन ला देखे बर दूर दूर से दर्शनार्थी आथे। प्रत्येक साल हमर आरंग में अइसन भव्य रूप से भगवान श्री गजानन स्वामी के स्थापना करे जाथे। अउ ये हरे श्री विघ्नहर्ता परिवार नेताजी चौक, जेन ह गणेश भगवान के बाल स्वरूप के वर्णन करथे। अउ एन रूप ला अभी देखे बर बड़ दूर दूर से दर्शनार्थी मन आत हेवय। अउ ये जगह दिन भर भीड़ लगे हेवय भगवान श्री गजानन स्वामी ल देखे बर। अउ ये पंडाल अभी भैया मन बहुत सुंदर डेकोरेशन करे हे। अउ ये करा देखो अद्भुत रूप भगवान श्री गणेश के, जेन ह एकरा बाल सवारत माता जी के, जेन ह राधा कृष्ण के स्वरूप में बने हे। अब इसी प्रकार इधर बहुत सारा गजानन स्वामी के स्वरूप इसे राधा कृष्ण वाला बने हे आरंग में, राजगौरा के पास। भगवान श्री गजानन स्वामी जी। अब ये देखा, फिर से भगवान श्री गजानन स्वामी राधा कृष्ण के स्वरूप में सफेद वस्त्र धारण किए हुए भगवान श्री गणेश, शांत स्वभाव, शांति के प्रतीक देते हुए भगवान श्री गजानन स्वामी एकटक विराजमान हैं। एकर बाद पहुंचबोन हमन ह आरंग के आदि शक्ति माँ दंतेश्वरी मंदिर के प्रांगण के पास में भी विराजमान है भगवान श्री गजानन स्वामी, जेन ह गज के रूप में दिखत हे। गजानन स्वामी की जय। अउ एक करा देखा, बहुत सुंदर आरती होवत रहिस हे। अउ एक करा भगवान श्री गजानन स्वामी नंदी महाराज ला कहाँ घुमाए बर लेगत भैया। अउ भगवान श्री गणेश बाल स्वरूप में हे, नंदी महाराज ला घुमाए बर लेगत, आरंग घुमाही आज। बाल स्वरूप भगवान श्री गजानन स्वामी के बहुत ही मनमोहक रूप हे, जेकर ऊपर दुर्वा अर्पण करे गे हे। भगवान श्री गजानन स्वामी ल दुर्वा बहुत पसंद हे, दूबी के भोग लगाए जाथे भगवान श्री गजानन स्वामी ला। जागृति गणेश उत्सव समिति। एकरा भगवान श्री गजानन स्वामी के संग में रिद्धि सिद्धि मैया अउ नटराज स्वरूप भगवान भोलेनाथ शंकर जी विराजमान हे। अब ये हरे माँ शीतला पारा, जेमा भगवान श्री गजानन स्वामी विनायकी स्वरूप पर विराजमान हे। विनायकी स्वरूप हे भगवान श्री गणेश के। एकरा हमर दीदी भाई बहिनी मन ह पूजा अर्चना करत भगवान श्री गणेश के। उही बेरा म हमन पहुंचे रहेन ए जगह दर्शन करे बर। भगवान श्री गणेश के बहुत सारा मूर्ति विराजमान हे आरंग में। लगथे मोला कोनो कोनो जगह इधर वीडियो बनाए में छूट गे हे, छूट गे होही कोनो करा। भैया मन ह देखहू त कुछ मत कहू भैया। अब ये करा भगवान श्री गजानन स्वामी फिर से राधा कृष्ण स्वरूप में, अउ पाय घलोक हे काला। संगवारी हो, त मोर व्लॉग वीडियो आप मन ला पसंद आही त जरूर लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करहू मोर चैनल ला, अउ वीडियो ला आगे शेयर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।